मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। कोरोना वैश्विक महामारी दे खिलाफ देशव्यापी लॉकडाउन गी अज्ज 9 दिन होआ करदे न। इस दौरान तुसें सभनें जिस चाल्ली अनुशासन ते सेवा भाव दौनें दा परिचे दित्ता ऐ, ओह् अभूतपूर्व ऐ। शासन, प्रशासन ते जनता जनार्दन ने मिलियै इस स्थिति गी चंगी चाल्ली संभालने दा भरपूर प्रयास कीता ऐ। तुसें जिस चाल्ली 22 मार्च ऐतवार दे दिन कोरोना दे खिलाफ लड़ाई लड़ने आह्ले सभनें दा धन्नवाद कीता, ओह् बी अज्ज सब्भै देशें आस्तै इक मिसाल बनी गेआ। अज्ज केई देश इसगी दोहरा करदे न। जनता कर्फ्यू होऐ, घैंटी बजाने, थाली बजाने दा कार्यक्रम होऐ, इ'नें इस चुनौतीपूर्ण समें च देश गी इसदी सामूहक ताकत दा एहसास कराया ऐ। एह् भाव प्रकट होआ जे देश इक होइयै कोरोना दे खिलाफ लड़ाई लड़ी सकदा ऐ। हून लॉकडाउन दे समें च देश दी, तुआड़ी सभनें दी एह् सामूहकता चरितार्थ होंदी नजर आवा करदी ऐ। साथियो, अज्ज जिसलै देश दे करोड़ां लोक घरें च न, उसलै कुसै गी बी लग्गी सकदा ऐ जे ओह् कल्ला केह् करग। कुछ लोक एह् बी सोचा करदे होङन जे इन्नी बड्डी लड़ाई गी ओह् कल्ले कि'यां लड़ी सकङन। एह् सवाल बी मनै च औंदे होने जे इन्ने दिन होर कि'यां कट्टने पौङन। साथियो, एह् लॉकडाउन दा समें जरूर ऐ। अस अपने-अपने घरें च जरूर आं, पर साढ़े चा कोई कल्ला नेईं ऐ। 130 करोड़ देशवासियें दी सामूहक ताकत हर व्यक्ति दे कन्नै ऐ, हर व्यक्ति दा संबल ऐ। समें-समें पर देशवासियें दी इस सामूहक ताकत दी विराटता, इसदी भव्यता ते इसदी दिव्यता दी अनुभूति करना जरूरी ऐ। साथियो, साढ़े इत्थें मन्नेआ जंदा ऐ जे जनता जनार्दन ईश्वर दा गै रूप होंदी ऐ। इस करियै जिसलै देश इन्नी बड्डी लड़ाई लड़ा करदा होऐ ते ऐसी लड़ाई च बार-बार जनता रूपी महाशक्ति दा, विराट स्वरूप दा साक्षात करदे रौह्ना चाहिदा। एह् साक्षात्कार असेंगी मनोबल दिंदा ऐ, लक्ष्य दिंदा ऐ ते उसदी प्राप्ति करने आस्तै ऊर्जा बी दिंदा ऐ। साढ़ा रस्ता होर ज्यादा स्पष्ट करदा ऐ। साथियो, कोरोना महामारी थमां फैले दे न्हेरे च असेंगी निरंतर लोऽ पासै जाना ऐ। जेह्ड़े इस कोरोना संकट थमां सभनें शा ज्यादा प्रभावत न, साढ़े गरीब भ्राऽ-भैन, उ'नेंगी कोरोना संकट थमां पैदा होई निराशा थमां आशा पासै लेइयै जाना ऐ। इस कोरोना संकट थमां जेह्ड़ा न्हेरा ते अनिश्चितता पैदा होई ऐ, उसी खत्म करियै असेंगी उजाले ते निश्चितता पासै बधना ऐ। इस न्हेरे कन्नै भरोचे दे कोरोना संकट गी हराने आस्तै असेंगी लोऽ दे तेज गी चारों दिशाएं च फैलाना ऐ। ते इस करियै इस संडे, 5 अप्रैल गी असें सभनें मिलियै कोरोना दे संकट दे अंधकार गी चुनौती देनी ऐ, उसगी लोऽ दी ताकत दा परिचे कराना ऐ। इस 5 अप्रैल गी असें 130 करोड़ देशवासियें दी महाशक्ति दा जागरण करना ऐ। 130 करोड़ देशवासियें दे महासंकल्प गी नमियें उंचाइयें पर लेइयै जाना ऐ। 5 अप्रैल ऐतवारें रातीं 9 बजे में तुआड़े सभनें दे 9 मिंट चाह्न्नां। ध्यान कन्नै सुनेओ, 5 अप्रैल गी ऐतवारें रातीं 9 बजे घर दियें सारियें बत्तियें गी बुझाइयै घरै दे दरवाजे पर जां बालकोनी च खड़ोइयै 9 मिंट आस्तै मोमबत्ती, दीया, टार्च जां मोबाइल दी फ्लैश लाइट जलाओ। में फेर आखङ, मोमबत्ती, दीया, टार्च जां मोबाइल दी फ्लैश लाइट। 5 अप्रैल गी रातीं 9 बजे 9 मिंट तक जरूर जलाओ। ते उस बेल्लै अगर घरै दियें सारियें बिजलियें गी बंद करगे, चबक्खी जिसलै हर व्यक्ति इक-इक दीया जलाग, उसलै लोऽ दी उस महाशक्ति दा एहसास होग, जिस इच इक्कै मकसद कन्नै अस सब लड़ा करने आं, एह् उजागर होग। उस लोऽ च, उस रोशनी च, उस उजाले च अस अपने मनै च एह् संकल्प करचै जे अस कल्ले नेईं आं, अस कल्ले नेईं आं, कोई बी कल्ला नेईं ऐ। 130 करोड़ देशवासी इक्कै संकल्प दे कन्नै कृत संकल्प ऐ। साथियो, मेरी इक होर प्रार्थना ऐ जे इस आयोजन बेल्लै कुसै गी बी कुतै बी किट्ठे नेईं होना ऐ। रस्तें च, गलियें च जां म्हल्लें च नेईं जाना ऐ। अपने घरै दे दरवाजे, बालकोनी थमां गै इसगी करना ऐ। सोशल डिस्टेंसिंग, सोशल डिस्टेंसिंग दी लक्ष्मण रेखा गी कदें बी पार नेईं करना ऐ। सोशल डिस्टेंसिंग गी कुसै बी हालत च त्रोड़ना नेईं ऐ। कोरोना दी चेन त्रोड़ने दा इ'यै रामबाण इलाज ऐ। इस करियै 5 अप्रैल, ऐतवारें रातीं 9 बजे किश पल कल्ले बेहियै मां भारती दा स्मरण करो। 130 करोड़ देशवासियें दे चेहरे दी कल्पना करो। 130 करोड़ देशवासियें दी सामूहिकता, इस महाशक्ति दा एहसास करो। एह् असेंगी मुश्किल दी इस घड़ी कन्नै लड़ने दी ताकत देग ते जित्तने दा आत्मविश्वास बी। साढ़े इत्थै आखेआ गेआ ऐ, "उत्साहो बलवान आर्य, न अस्ति उत्साह परम बलम, न उत्साहस्य लोकेषु, न किंचित अपि दुर्लभम।" यानी साढ़े उत्साह, साढ़े स्पिरिट कोला बद्ध दुनिया च कोई फोर्स नेईं होंदी ऐ। दुनिया च ऐसा कुछ बी नेईं ऐ जेह्ड़ा अस इस ताकत थमां हासल नेईं करी सकदे। आओ, कन्नै आइयै, कन्नै मिलियै कोरोना गी हराचै, भारत गी विजय बनाचै। मता मता धन्नवाद।